अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़, ज़िला नौशेरो फिरोज़ का शहर पटीदन, पटीदन शहर में इब हम उरा मौजूद हैं। यो बुजुर्ग है रांगड़ राजपूत बुजुर्ग, जिसकी उम्र है 93 साल, 93 साल उम्र है। इब उरा हम आए हैं, इब हम इसका नाम पूछेंगे, गाम पूछेंगे बाबे दादों के। अल्लाह ताला इसने सेहत देवा, तंदुरुस्ती देवा। 93 साल उम्र है इसकी। यो पटीदन शहर है, पटीदन शहर में 3000 के करीब रांगड़ राजपूतों के घर हैं, 500-600 घर म्हारी थारी बोली की मुगल, मलक, दूसरी बिरादरी हैं, उनके हैं। तो यो आप देख रहे हो उरा पटीदन में चारों कानी मुख्तलिफ गामों के रांगड़ राजपूत हैं। तो यो 93 साल उम्र है। बाबा, के हाल है आपके? ठीक ठाक है? हाँ, ठीक है। नाम के आपका? खान मोहम्मद। खान मोहम्मद। हाँ। और आपके वालिद साहब का नाम? खैरदीन। खैरदीन। अच्छा, दादे का नाम? शफी मोहम्मद। शफी मोहम्मद। गाम कौन सा थारा? रोड। रोड। संध के लवा। असंध के लवा रोड था गाम। रोड। हाँ, रोड, रोड। और गोत थारी कौन सी है? मंडाड़। मंडाड़ सूर्यवंशी। रोड गाम के उरा कितने घर हैं अपने रांगड़ों के? कम से कम भी हम, इब तो बहुत हो रहे हैं, पहले तो थोड़े, इब तो बाधा हो गया ना। अच्छा, अच्छा। 1000 के लवा हो रहे हैं। 1000 के करीब है रोड गाम। हाँ। रोड कौन था पता? रोड क्यों कहवां रोड ना गाम रोड? वही तो अल्लाह जाने भी क्यों कहवें, तो किसी बड़े का नाम था। रोड उठे एक जात भी है इंडिया में, हरियाणा में, रोड मरटे राजपूत हैं। रोड। आप बड़े हो, इस करके पूछ रहे आप ना, ज्ञानी हो आप। हमारे गांव में हिंदू कोई भी कोई नहीं था। अच्छा। हम सिर्फ मंडाड़ थे। सारे मंडाड़ थे? सारे मंडाड़ थे। अच्छा। एक घर हिंदू का था। अच्छा। वह भी हमारा तरखान था, जाने भाई, और कोई भी हिंदू नहीं था हमारे गांव में। अच्छा। जाने भाई। के नाम था उसका? नाम याद आ? याद तो सारे थे भी, थारी तक्कड़ में सब कुछ भूल गया। ना, ना, याद कर ले, थोड़ा याद कर ले। उदमी। हैं? उदमी। उदमी? उदमी, उदमी। उदमी। तरखान था उदमी। लुहार था वह? ना, तरखान। अच्छा, अच्छा। लुहार था हमारा बुल्ला। अच्छा। हमारे गांव में हाँ। सिर्फ ये कमी दो ही थे घर। अच्छा। एक इसका तरखान का काम उदमी करे था, हाँ। हिंदू था। हाँ। और लोह का काम हमारा बुल्ला, बुल्ला था, मर गए भी तो सारे बेचारे। अच्छा, अच्छा, अच्छा। मर गए। यानी रोड गाम में सारे रांगड़ थे मडाड़, और एक घर था हिंदू का, हैं? बस। उदमी है? तरखान। तरखान। हाँ। अच्छा, उठा तो रुकियो भाई, थोड़ा रुकियो। बैठ जाओ। रोले नहीं करो। अच्छा, उस गाम में ताया जी मस्जिद कितनी थी तेरे याद हो? कितनी उम्र थी जब पाकिस्तान बना? मस्जिद हमारे गांव में दो थी। दो मस्जिद थी? हाँ। मस्जिद दो थी। हाँ। अच्छा, पाकिस्तान जब बना, ऐलान होया, तेरी उम्र कितनी थी ताया? 13 साल। 13 साल उम्र थी, यानी याद था तेरे? दो मस्जिद थी, हैं? हाँ। अच्छा, अच्छा। थारा घर उठा पक्का था, कच्चा? हमारी हवेली थी चकोर। हाँ। तीन बाबियां की। अच्छा। एक बाबे का नाम था सौत, मेरे बाबे का नाम था सौत बड़े का। हाँ। सौत के थे ये तीन बेटे। हाँ। एक शफी मोहम्मद, हाँ। एक हैदर, हाँ। एक और था अहमद। अच्छा। सौत के थे ये, फिर एक के एक थे सदरा। हाँ। और दूसरा था मत्ती। अच्छा। ये थे तुंगले के। अच्छा। हम बाजां तुंगले के। अच्छा। हमारा पाड़ा तुंगले का। सही। जना राजपूत भी हाँ। सही। भाई यानी के मंडाड़ भी हाँ, पर आगे फिर बाबे के नाम था, बड़े बाबे का नाम था तुंगला। तुंगले के ये तीन थे, सौत और यो मत्ती और सदरा। अच्छा, अच्छा। हम तीना की लैद हैं फिर आगे। अच्छा, अच्छा, अच्छा। जमीन कितनक थी ताया थार पा? की पता भाई, जमीन कितनी थी, बतेरी थी बोण जोगी। यानी पूरी हवेली थी उठा थारे, हैं? अरे बाबे की बनाई हुई हवेली थी। अच्छा, कितनी मंजिला थी? ऊपर चबारे थे। अच्छा। हाँ। न्यू ने हमारे पीछे धुम्मन क्यां की हवेली थी, जो हमारा चौधरी था धुम्मन। अच्छा। वह जम्बर बैठा। अच्छा। जाने भाई। धुम्मन अपना मडाड़ रांगड़? हाँ, हमारा अपना। अच्छा। हमारे गांव में कोई भी दूसरे गोत का कोई नहीं था। हम सारे मंडाण। सुणी थारे गाम में कम तै कम कोई 500-600 हवेली थी। ना, हवेली बड़ी बड़ी, दो ही तीन तो और सब किसी के आप अपने घर थे। अच्छा। हाँ। बड़ी बात है जी, बड़ी बात है। एक हवेली बबरू क्यां की थी। हाँ। बबरू के बाजे नहीं बैठे उरे बह रहे हैं सारे। हाँ। अरे एक हवेली धूमन क्यां की बाजे थी। अच्छा। एक हवेली है तुंगले क्यां की। इन्हें हवेली कहा करते थे जो चौकोर हाँ। बनते थे। एक दरवाजा होया करे था उसका। अच्छा, अच्छा। अच्छा, यो थारे घर के बराबर में कौन सो, किस किस के घर थे, उठै याद है? सारे गाम बसे थे भाई रे। फिर भी कुछ बता। तो भाई, म्हारे लवे तो ये म्हारे ही थे वो घर। हाँ। जो तुंगले के थे। अच्छा। इनके तो म्हारे भाइयां के तो दूर दूर। अच्छा, मस्जिद कितनी दूर थी थारे घर तै? सामने ही थी, थोड़ी ही थी, दूर थी। नाम याद है मस्जिद का, के नाम रखा था? ना, ना, ना। अच्छा, तो यो गाम रोड जो था, रोड गाम के बराबर में कौन कौन से गाम थे? रोड के बराबर में धन्योली थी। हाँ। मलकपुर थी। हाँ। आगे न्यू ना एक हिंदुआं का गाम था। अच्छा। पाजू। अच्छा। हिंदू थे उसमें। अच्छा। पाजू थे। हिंदू कौन से, जाट या राजपूत? बैरागी। बैरागी। बैरागी थे। अच्छा। भाई न्यू ना आगे ना फिर बंदराला था। अच्छा। बंदराला मोगली बड़ा मशहूर था, बंदरालिया। अच्छा। उस तै आगे फिर अरडाना था। अच्छा, अरलाना। अरडाना। अच्छा। राघुआं का गांव। राघुआं का। उसमें हिंदू भी थे, मुसलमान भी थे, दोनों इकट्ठे थे। अच्छा। आगे ना चला जा बाहर ही रुपयाना। अच्छा। ये फिर आगे तो भाई रहे सारे मुल्क पड़ा। सही। बराबर में संध थी, बड़ा गांव, हम संध के लिकड़े हुए हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। रोड जो गाम बसा, असंध तै लिकड़ का बसा। हाँ। सही कह रहा, सही कह रहा। लिकड़े हुए थे संध में। असंध में किला था बहुत बड़ा, रांगड़ों का। हाँ। किला। राजपूतों का था। हाँ, अपने राजपूतों का। ना जाने किसे जमाने का किला था। हाँ, बड़ा किला था। छोटा ही था। हैं? छोटा सा किला था। हाँ, अच्छा। किला था मतलब। हाँ, सही, सही। ऊंचाई है बहुत, आज भी पक्की है। हाँ, इबी भी है किला। हाँ, खड़ा होगा। अच्छा, अपने मडाड़ रांगड़ों के 375 गाम थे करनाल में? नहीं, नहीं, म्हारे मंडाड़ा के 350 खेड़े थे। अच्छा। गाम। अच्छा। मंडाड़ मंडाड़ा के गोत के 360 खेड़े थे। अच्छा। हाँ। सही, सही, बड़ी बात है जी। तो बतावां, खाली मडाड़ों के 375 गामों में तकरीबन 80 लाख एकड़ जमीन थी, सारे रांगड़ों की, मडाड़ों की खाली। बाकी तो और कई करोड़ों एकड़ बना सारे रांगड़ों की और गैर राजपूतों की। अच्छा, यो बताइए ताया जी, उरा थारे रोड गाम के रांगड़ सिंध में अर पंजाब में कड़ा कड़ा कहाँ कहाँ बैठे हैं? भाई, घणे घणे तो बैठे हैं हम पटीजन में। हाँ। और मिठे टुहाने में। अच्छा। मिठा टुहाना नहीं है, जोराबाद, खुशाब। सरगोधे में। हाँ। मिठा टुहाना। जी, जी, जी। और फिर ये धूमन के बैठे हैं जम्बर में। अच्छा, अच्छा। पूरे घणे घणे घर हैं, दो दो तीन तीन कुणबे बैठे हैं एक एक जगह। अच्छा। वो तो भाई रहे, कोई कड़ी, कोई कड़ी रिश्तेदार में गया, चला गया, कोई कड़ी चला गया। सही। उसकी तो हमने पता नहीं भाई रहे। सही, सही। बाकी घणी म्हारी है, तीन जगह ही हैं। अच्छा, अच्छा। जम्बर में। हाँ। और मिठे में, मिठे टुहाने में। सही, सही। और उरा पटीजन। उरा पटीजन में। हाँ। रोड गाम के। हाँ। सही, सही, सही। अच्छा ताया, यो बता कि यो जो रोड गाम है, इसतै अलग उरा जो आपने बताया मलकपुर, ये रोड तै कितनी दूर था मलकपुर गाम? ये 2-2, 3-3 मील थे, लवे लवे थे। मलकपुर एक ए था या दो तीन थे? देखे, मन्ने तो एक ही सुनी है, यो मलकपुर थे। हाँ, एक था, हैं? हाँ, मन्ने तो एक ही सुनी भाई, और भी कोई। अच्छा, असंध बड़ा गाम था या रोड बड़ा गाम था? दोनों एक से ही थे, मलकपुर भी और रोड भी एक से गाम थे। अच्छा, एक से ही थे। पूरे बड़े गाम थे संध और जलवाना। अच्छा, जलवाना। हाँ, संध और जलवाना दोनों गाम बड़े थे। अच्छा। तो कहा ना, नर्दक में दो गाम बसे हैं। हाँ। संध और जलवाना। अच्छा। अपनी बोई ना आपे खा ले, दूसरे ने दे नहीं दाना। वाह जी वाह, वाह जी वाह, गज गाड़ दिए। अच्छा, सफीदो गाम भी था अपना मडाडों का। हैं? सफीदो, सफीदो। सफीदम? हाँ, सफीदम। सफीदम तो रियासत में थी, जींद रियासत में। वो जींद रियासत में थी। हाँ, वो हमारे इसमें जिले में कोई नहीं थे। अच्छा, था तो वो भी मडाडों का। नहीं, उसमें होंगे मंडाड़। हाँ। पर हम बिल्कुल जिस तरह ये खैरपुर रियासत के लोग बैठे हैं ना हम, हाँ। उठे भी हम जींद रियासत के बनने पे हमारे डांगर, हाँ। जींद रियासत की जमीन में चर्या करें थे। अच्छा। हाँ। सही, सही, जींद सही। रियासत में कि कीम कीम होया करे था। हाँ। यानी कि उसने कदी जींद आले राजे का इलाज करया होगा। अच्छा। उससे कीमत उसने फिर जागीर दी। कम तै कम 1000 एकड़ जमीन दे रखी थी। उसने नकटी कह्या करें थे किमे के गाम नै। अच्छा। छोटी सी जागीर थी। सही। हाँ। अच्छा, जींद रियासत का राजा राजपूत था, हिंदू राजपूत? हाँ, सिख था। सिख था। सिख था। अच्छा, सिखों में भी तो हुआ ना राजपूत। अच्छा, हाँ, सिखों में भी राजपूत हुआ। हाँ, सिखों में जाट भी हुआ, राजपूत भी हुआ। जाट फिर वाए बात है। हाँ। जाट न्यारी कौम, सिख न्यारी कौम। अच्छा, अच्छा, सही है। ये बैरागी हैं, ये न्यारे। अच्छा, भाई, अच्छा। उरे जिस तरह कौम है ना, उठे भी हजारों कौम है हिंदुआं की। हाँ, सही बात है। हिंदुआं की हजारों कौम है। सही, सही। अच्छा, यो बताइए ताया जी, पाकिस्तान बन गया, थम जो रेल में आए, बळद गाड़ियों में आए, किस तरह आए? काफले में अपने बळद गाड़ियां में आए थे। अच्छा। म्हारे तो सिर्फ इतना टाइम दिया था हिंदू की हुकूमत ने, रात ने 12 बजे, रात ने 8 बजे ऐलान होया, अक भाई तम दिन में 8 बजे गाम खाली कर दियो। अच्छा। सिर्फ म्हारे तो 12 घंटे का यानी कि मोहलत मिली थी, हम कुछ नहीं करण पाए थे। रात ने लुगाइयां ने ले चणे भुल्ले। अरे मैं तो इब रोण लाग जाऊंगा जे मेरे ते ये बात पूछेगा, ये मेरे ते ये बात ना पूछे। जणे भाई, इतनी मुट्ठी हमने चण्या की दिया करें थे, वो चणे खा के पाणी पी लिया करें। जणे भाई, वो पाणी पिए हमने, बाल्टी कुएं में गेरी, आगे जो थे म्हारे तो मुसलमान छोटे छोटे टाबर ले जा रहे थे, वो हिंदुआं ने मार मार के कुएं में गेर रखे थे। होए होए। किसी का सिर है जे बाल्टी में, किसी की टांग है जे बाल्टी में। कुएं पर ने बगा बगा के हमने वहाँ भी पाणी पिया। और उठे और म्हारे खातर कौन पाणी ल्यावे था बावळे? हाँ। हैं भाई, लकड़ी लेण गए हैं न्यू, उनके बालकां की, लुगाइयां की न्यू लाश टंग रही है, उन्हें काग खाण लग रहे। तले चूड़ी पड़ी है, बुरखे पड़े हैं उनके। ओए होए। के सुणेगा म्हारे गेल? यानी कि जिस वक्त म्हारा काफला कैथल में आया, म्हारे तै न्यू कह्या था, तमने गाड़ी मिलेगी कैथल तै। अच्छा। हम 3 दिन पड़े रहे, म्हारे तक गाड़ी कोनी मिली कैथल में। म्हारी तहसील है कैथल। अच्छा। म्हारी जिले करनाल की तहसील है कैथल। अच्छा, अच्छा। म्हारे जिले करनाल की 4.5 तहसील है। अच्छा। कैथल है। हाँ। भाई, यो पानीपत है। हाँ। फिर करनाल है। सही। थनेसर है। सही। आधा गुला। सही, अच्छा। म्हारे जिले करनाल की 4.5 तहसील है। अच्छा जी, एक रोड तै अपना लाहौर आए, लाहौर आए। भाई, तो उरे तो ये तो बहुत बड़ी कहानी है, लाहौर नहीं आए हम। हाँ। उरे तो जिस वक्त हम अपना गाम छोड़ लिया, कैथल गए, कैथल में तो हमने जवाब मिल गया, तमने गाड़ी कोनी मिलती। अच्छा। तम काफिला लेके अपना जाओ। अच्छा। म्हारे गेल मदद में गोरखे थे नेपाली। अच्छा। वे म्हारी मदद में थे। अच्छा। नेपाली। अच्छा। उठे तै काफिला जिस वक्त चाल्या ना, हाँ। हम जिस वक्त पक्की पे चढ़े, जो लाहौर तै अर उठे दिल्ली जावे, पक्की पे चढ़े हम। हाँ। हम अम्बाले के लवे ही लग गए थे। हमने 15-16 ट्रक मुसलमानां की मिलिट्री की मिल गई आके। अच्छा। म्हारा जो उनने काफिला देख्या, भाई, यो काफिला तो बहुत बड़ा है। उनने म्हारे बड़े तै पूछ्या, भाई, तम कौन हो, कड़े जाओगे? म्हारे बड़े कहण लगे, बोले, हम मुसलमान हैं भाई, पाकिस्तान में जावांगे। थारे गेल के मदद है भाई? भाई, म्हारे गेल कोई मदद नहीं, अल्लाह तो सिवाय, ये गोरखे हैं, ये म्हारी मदद कर रहे हैं, लवा लवा। आगे अम्बाले में पड़े थे सिख। अच्छा। उरे तै गए हुए। अच्छा। पंजाब तै गए हुए। उनने फिर उठे तै म्हारी गाड़ी अम्बाले के लवे जा रही थी, वे सारी उल्टी बढ़ा के और म्हारा कैंप ला दिया एक जगह। सही। म्हारे बड़े तै कह दिया, बोले, जिस वक्त तमने न्यू कहा ना, चालो, पहली गाड़ी आला जमा ना कोई चालियो, जाने भाई, कोई ना चालियो। उनने अपना राबता कर लिया म्हारी मुसलमान मिलिट्री ने अपने ऑफिसरां तै पाकिस्तान में। इतना बड़ा बड़ा काफिला, यानी कि इसके गेल कोई भी यानी कि मदद नहीं है। और जे यानी कि अम्बाले में को निकलेगा ना, इसने सारे सिख खा जाएंगे पाड़ के। सही। और भाई, मेरे लवे उस ऑफिसर ने कहा, मेरे लवे 14-15 गाड़ियां जवानां की, और यो मेरे पे हथियार है, मन्ने इसकी यानी कि काफिले का चार्ज मिलना चाहिए। 3 दिन हम उठे पड़े रहे, जिस वक्त तीसरे दिन उसने चार्ज मिल गया हमारे काफिले का, उस वक्त उसने कहा, ले भाई, इब चल लो, अल्लाह खैर करेगा। फिर उसने अपना यो करया, न्यू ने गोरखा न्यू ना गोरखा बीच में आप रहा मुसलमान, बीच में मुसलमान रहा। अम्बाले में को लिकड़े देखे सिख तंबुआं में तै लिकड़ लिकड़ के हमने लूटण खातर न्यू आवे। अच्छा। भाज भाज का आवे। जिस वक्त उनने न्यू देख्या ना भाई, यो इब गाड़ी तै घास घणा हो गया, उनने देखे उरे गोली मारी तीनां के। अच्छा। ऊपर नहीं मारी, पूरे पिंडी में गोली मारी म्हारे मुसलमानां ने। जिस वक्त अम्बाले में धमाका होया, सिख खड़ा था, उठ के लांबा हो गया, ये भाज भाज के सारे अपने तंबुआं में बड़ गए। म्हारे लवे नहीं सिख रहा, ना सिख का बच्चा रहा। ऐन अमन अमान तै अम्बाले तै लिकड़े पीछे भाई रहे, जलंधर आए, अम्बरसर आए, कड़ी भी फिर सिख हमने कोई नहीं मिल्या। फिर तो यहीं मरे कटे मिले। हम फिर आए हैं वाघा बॉर्डर कसूर। अच्छा। वाघा बॉर्डर कसूर, कसूर तै आके भाई रे 2 दिन, 3 दिन कसूर पड़े रहे। फिर भाई रे उरे तै आके इखर बिखर हो गए, कोई कड़ी चला गया, कोई कड़ी चला गया। लैलपुर भी तो आए थे, फैसलाबाद। वाल्टन में आए, लाहौर वाल्टन में। फिर कैंपां में पड़े आके। हाँ। हम पड़े थे बौली कैंप में। बौली कैंप। बौली कैंप था। साहिवाल में? हाँ, नहीं, लाहौर में था। लाहौर में, अच्छा, वाल्टन कैंप, लाहौर में, लाहौर में। Walton camp. Hotel Lahore में हमने यादगार बनवानी शुरू कराई है थारी। वाल्टन कैंप भी लाहौर में था। हाँ, लाहौर में यादगार। ये कहते हैं बाबे पाकिस्तान म्यूजियम, ऑडिटोरियम, एकेडमी, लाइब्रेरी और मीनार पाकिस्तान का बड़ा मीनार और तमाम जमीन इलाकों का रिकॉर्ड हुआ बनन लग रही, जहाँ कई हजारों उन शहीदों का कब्रिस्तान है। तो यो जनाब उरा हम पटीदन शहर में यो रांगड़ राजपूत बुजुर्ग का रोड गाम गोत है, मडाड़ सूर्यवंशी, 93 साल उम्र है। अच्छा जी, यो बताइए, रोड गाम में ताया कुणबे पाने कितने थे? कोई नहीं। इब को ना काम तो दिमाग करता नहीं तड़े खड़े। हाँ, पाने कितने थे कुणबे के? यो मुथला खड़्या। हाँ। यो मुथला खड़्या, यो भी तो पाना है ना म्हारा। हाँ। लेना भाई। हाँ। भाई, बांगे थे। हाँ। भाई, जंगले थे। हाँ। मोले थे। हाँ। धूमन के थे। हाँ। तुंगले थे। अच्छा। भाई, बबरू के थे। अच्छा। भाई रे, नवाब के थे। अच्छा। बांगे थे। हाँ, बांगे थे। अच्छा, ये छोटे छोटे बबरू के थे। तो नहीं है, कम से कम मेरे ख्याल ये 10-12 कुणबे थे हम। 10-12 कुणबे थे, पाने थे। नंबरदारी कितनी थी रोड में ताया? दो। दो नंबरदारी थी। अच्छा, थारी हवेली भी थी, डांगर कितने थे थारे पे? भैंस मूस, आगा पीछा गां याद हो? भैंस तो बतेरी थी भाई, एक एक जने के 10-10 भैंस थी। अच्छा। हाँ, म्हारा तो गुजरे भैंसां पे होया करे। हाँ। दो हथियार थे, दो हथियार वो तो बता। हम इन्हीं चीजां ते बड़े थे। बोण ने तो म्हारा जमीन थी। हाँ। रहण ने म्हारा अपने घर थे। हाँ। दूध पीण ने म्हारा अपनी भैंस थी। वाह जी वाह। हमने किसी की कहण कोई नहीं थी। हाँ। हम इसी बात तै ये कौम बड़ी थी। सही, सही, आज ये सही। आज ये तीनों चीज म्हारे पर रही है कोई नहीं। ओए होए। ये बैठे हैं अपने उरे, ना जमीन रही, ना मकान रहा, ना भैंस रही, जाने भाई। सही कह रहा, सही जमीन थी, आई, आई अपनी जमीन, मेरी जमीन लाहौर लग रही थी भाई फेरू। अच्छा। 25 किल्ले जमीन आई थी मेरी। अच्छा, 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 अच्छा। सही है, बहुत खुशी हुई जी, 93 साल उम्र है। म्हारा लियाकत अली खान पहला वजीर है। हाँ। राणा लियाकत अली खान है। अच्छा। ये भी बात इसमें कर ले। हाँ, बता दे। राणा लियाकत अली खान का 40 तो तांगे थे उस जमाने में उठा है। अच्छा। 40 तांगे। अच्छा, बग्गी। हाँ, बग्गी कह ले, तांगा कह ले। हाँ। उनमें दुनिया बैठ बैठ के उसके बाग घूम्या करे थी। अच्छा, हाथी भी थे क्या वहाँ बहुत? आप नहीं बैठे थे वहाँ। 300-400 तो हाथी थे। दुनिया बैठ बैठ के तांग्या में उनके बाग जमीन घूम्या करे थी। अच्छा। हर जुमेरात ने लियाकत अली खान के कलंदर पे, क्यों बुल्ले शाह कलंदर करनाल में भी है ना? हाँ, हाँ। तो इसकी अपनी रिहाइश करनाल में है। जी, जी, जी। हर जुमेरात ने 9 मन मिठाई जावे थी। अच्छा, अच्छा। वो पानीपत में? पानीपत में नहीं, या तीनों जगह। अच्छा, अच्छा। कलंदर तीनों जगह। अच्छा, अच्छा। करनाल में भी कलंदर है, पानीपत में भी कलंदर है, बूढ़े खेड़े में भी कलंदर है। अच्छा, अच्छा। तीनों जगह दफन है यो। अच्छा। हाँ। बड़ी बात है जी, बड़ी बात है। इसकी करनाल में यानी कि 9 मन मिठाई हर जुमेरात ने, 11 महीने भी 9 मन मिठाई, 27 महीने भी 9 मन मिठाई। महीने की ले ले, कितनी हुआ लियाकत अली खान की मिठाई। वाह जी वाह, वाह जी वाह। जिद मरया ना तो 32 रुपये लिकड़े थे बैंक में। सही। हैं भाई, कलंदर साहब की तीनों जगह बैठक है, या पानीपत में भी बैठे था, करनाल में भी बैठे था, बुड्ढे खेड़े में भी इसकी रिहाइश थी। या वफात इसने एक जगह पाई है, दो जगह खाट लेके गए, भाई हम ल्यावांगे, वाली शाह कलंदर ने अपने लवे दफनावांगे। अच्छा। ये जड़ा इसने या नहीं मन्ने पता भाई कड़े वफात पाई है। हाँ। वो दो जने जो से गए ना, उनने कोई नहीं दी, जड़े उसने वफात पाई है। वो कहने लगे, हम क्यों देवां, हम तो उरी दबांगे। सही। और तुम्हें दोनों खाट लेके खाली चल रहे, ऊपर कपड़ा घेर लिया उनने। अच्छा। राह में कोई मिले को, अरे किसकी मैयत है? बोले बू अली शाह कलंदर की। उसकी भी खाट पे कलंदर पड़्या, उसकी भी खाट पे कलंदर पड़्या, जड़े छोड़ के आए, उठे भी कलंदर। बूढ़े खेड़े में भी कलंदर दफन होया, पानीपत में भी कलंदर दफन होया, करनाल में भी दफन होया बू अली शाह कलंदर। सही, सही। जाने भाई, यो तो हमारे जिले करनाल का कलंदर था। सही है। सिंध मां, संधू मां, सबता संधू मां दो कलंदर, अपना सेवण मां लाल शाहबाज कलंदर, पानीपत हरियाणे मां बू अली शाह कलंदर, मौजूदा सिंध, सूबाई सिंध नहीं है, पूरा पाकिस्तान संधू, 70 फीसद संधू आज भी इंडिया में है। गुजरात है, महाराष्ट्र है, बम्बई है, राजस्थान, दिल्ली, हरियाणा, यो संधू था। तो ये बुजुर्ग हाँ दिल्ली और दिल्ली के चारों कानी 200-200 मील तक ज्यादा कई हजारों गांव थे रांगड़ राजपूतों के। रोड गांव के ये मडाड़ राजपूत बुजुर्ग हैं, 93 साल उम्र है। तो इसने जो बात बताई, और भी बात घणी है, कितनी भी करते रहो। तो मन्ने अपने बड़े का मरना करया था कि हमें 15 आले चला दिए थे घी के। अच्छा। तो मन्ने धूमन बड़ा जमींदार था? बड़ा तो कोनी था, उसका नाम बड़ा था। अच्छा, अच्छा। जमींदार तो हम रांगड़ था ना धूमन? जमींदार तो हम सारे एक से थे, घाट कोई नहीं था। सही। पर उसने अपने बड़े का मरना करया ना। हाँ। अत 360 केड़ियां ते दो तो दई थी मंडाड़ा तै। हाँ। पर उठे आए सारे ही हैं, ते चौहान है, पंवार है, हाँ। यानी कि रघु है, कोई भी है, आए सारे ही हैं। अच्छा। बस इस वक्त तीन भट्ठी चल रही है उसकी, चूड़े चमारा ते न्यारी भट्ठी, हिंदुआं की न्यारी भट्ठी, मुसलमानां की न्यारी भट्ठी, तीन दिन भट्ठी चल रही है उसकी, धूमन की। जिस वक्त घी बच गया तो ऊपर अपनी भेली पे उस पर चढ़ के और उसने घी ऊपर खंडा दिया छात पे, घी के 15 आले चला दिए थे धूमन ने। या अच्छा। धूमन वाली रोड बाजा है। अच्छा, धूमन वाली रोड। धूमन वाली रोड। ई वो धूमन वाले कहाँ बैठे? जम्बर में? जम्बर में। जम्बर में कौन सा कुणबा बैठा? ये धूमन के हैं, आकू के हैं। आकू के। और मिठा टुआणे में कौन सा कुणबा बैठा? मैं उधर कोनी गया। अच्छा, अच्छा, अच्छा। आधे आधे हम सारे बैठे हैं उरे, जिस तरह उरे आधे आधे हैं। सही। अच्छा, जिब लाहौर तै आए, उरा थम पटीजन आए थे, कहाँ आए थे? रेलगाड़ी में आए हैं उरे। पटीजन? हाँ, रेलगाड़ी में भर के, हाँ। मौली कैंप में थे। हाँ। और उरे पटीजन छोड़ दिए। पटीजन आए उरा। ये उरे तो भाजे हुए हैं, उरे तो सारा गांव हमारा पटीजन आ लिया। हाँ। फिर ये जो भाजे हैं ना, जम्बर गए, ये उरे तो आए हुए जगह। अच्छा, फिर कुछ पटीजन बिक गए, कुछ मिठा टवाना बिक गए। हाँ, कुछ दूर रह गए। सही, सही, सही। ब्याह तेरा कौन से उस गांव आलों में हो रहा है? मेरा ब्याह हो रहा है स्यूण। स्यूण? स्यूण। अच्छा। स्यूण मंडाड़ा का सारा तो बड़ा गांव था। हाँ। तो तहसील कैथल के लवे लग गया था। सही, सही। तहसील कैथल में ही है। हाँ। सारा तो बड़ा गांव मंडाड़ा का स्यूण था। स्यूण था। अच्छा, तेरी दादी किस गांव की थी? मेरी दादी थी रतेरे की। हैं? रतेरे की। रतेरे की। हाँ। और अम्मा? मेरी अम्मा थी अरलाने की। अरलाने की। अरडाना। अच्छा। दुल्ले की। हाँ, और तेरा ब्याह कौन से गांव वालों में होया? इसमें स्यूण में। स्यूण में। मासी की धी। बेटे कितने आपका? चार। चार। अल्लाह आपना सेहत देवा, तंदुरुस्ती देवा, जिंदगी देवा। बहुत मेहरबानी। देसी देख बिना ब्रेक, लाइक शेयर पर गुंठा टेक, नाम देसी, काम देसी, प्रोग्राम देसी। यो बाबा म्हारा था, म्हारा थारा बुजुर्ग ताया भी देसी, थम भी देसी, हम भी देसी। तो हम हर जगह जावां, बतावां, दिखावां, सुनावां। यो टाल आ, रांगड़ राजपूतों की टाल आ। और जनाब, मड़े इसमें भी लाकड़े लाकड़ खिंडे पड़े, ये लाकड़ कोनी, ये सोना पड़ा। तो ये दो तीन दिन पहले टंडो आदम में भी हमने दिखाई थी। तो ये बुजुर्ग, अल्लाह इन्हें सेहत देवा, तंदुरुस्ती देवा, जिंदगी देवा। माशाल्लाह, ये धोती पहर रहा, म्हारा थारा कल्चर, धोती, पगड़ी, पटके, हैं जी, यो अजरक, ये म्हारे कल्चर हैं। ये लठों के माहिर थे रांगड़ राजपूत। और जनाब, तोप गोले चलावां थे, लड़ते रहे, हजारों साल तक लड़ लड़ का रांगड़ कुहाए। जितनी भी जुबान है, तमाम जुबानों में राजपूत, गैर राजपूत म्हारे भाई हैं, बहुत मेहरबानी, शुक्रिया जी ताया जी। म्हारी चार कौम है। हाँ। हमने रांगड़ भी कहवैं, हाँ। राजपूत भी कहवैं, हाँ। राणे भी कहवैं, हाँ। राव साहब भी हमने कहवैं। हाँ, सही, सही, सही। सही है, ठाकुर भी कहवैं। ठाकुर भी कहवैं, हिंदू है, वो ठाकुर है। हाँ, सही, सही। राणे हो गए। सही, सही, वो राजा राजपूत और भूखा रांगड़। चलो जी, मेहरबानी। ये गलत कहावत है, ये कहावत तो गलत है बना रखी, कहावत तो गलत है यो। एक धनौली का इसी तरह, हाँ, इंटरव्यू लेने लग रहा उसका तेरे पर का। हाँ। धनौली का। हाँ। म्हारे तो न्यू है धनौली। हाँ। वो जात का चमार है। हाँ। मेरी उम्र का था वा भी। अच्छा। उसने तेरे बरगा पूछा, बाबा न्यू बता, ये जो से उरे ते राजपूत गए हैं, उनका के चाल चलन था? हाँ। वो देखे, वो चमार ने को रहा तो उनका मेरे ते चाल चलन पूछा रहा। हाँ। अरे उनकी तो खुली खुली थी। हाँ। बंद ही बंद ही थी। हाँ, बिल्कुल। अरे उनकी कदी 8 साल की भी छोरी गलियां में नहीं देखा थे। हाँ, पर्दे में रहे थे। पर्दे में रहे थे। जे उनकी कोई लुगाई मरने पड़ने पे जावे थी, कोई बड़ा बुजुर्ग उन्हें राह में मिल जाता ना, भीत कानी मुंह करके खड़ी हो जाती सारी। जने, अरे तो मैंने उनका बोला चाल चलन पूछा। हाय हाय, वाह जी वाह, वाह जी वाह। भाई आज वो चमार म्हारा के खावे था भाई, फिर भी म्हारी तारीफ कर रहे हैं। ना ना, बड़ी तारीफ करा जी, बड़ी तारीफ करा। फिर भी म्हारी वो तारीफ कर सच्ची बात बतावां। और उरा आज भी इंडिया में जो जो जगह हवेली छोड़ के आए, उरा पाकिस्तान तक गए हो या हिंदू सिख है उन जगह में जो करोड़ों एकड़ जमीन छोड़ के आए, हवेली आगा पीछा, उरा आए तो अदले के बदले आए। बहुत मेहरबानी, शुक्रिया जी। राणा साहब, आपकी, मोहतरम जनाब राणा आबिद अली खां रांगड़ राजपूत साहब की मेहरबानी, जो बुजुर्ग तै मुलाकात कराई म्हारी। अल्लाह खुश रखा, अल्लाह सेहत देवा। यो किसकी है यो आरा मशीन, राणा साहब? फरजंद भाई की है, फरजंद भाई असंध का है। अच्छा, असंध का। फरजंद भाई का बेटा घर गया चाय ले। अच्छा, अच्छा, अच्छा। जो आरा मशीन है, मिनी फ्लोर मिल भी है। अच्छा, अच्छा। छोटी परली साइड में। अच्छा, निंगा बराबर में। छोटा सा पंप भी है। अच्छा, माशाल्लाह, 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 माशाल्लाह। हाँ, ये उसका बेटा है। अच्छा, ये बेटा। वो फरजंद भाई का बेटा है। सही, सही, सही। क्या नाम है भाई तेरा? इमरान नाम है भाई। हाँ, शर्मा रहा, शर्मा रहा, शर्मा रहा। चलो जी, यो पेज ने फॉलो कर दो, शेयरिंग कर दो। इब एक और बुजुर्ग है, उठे भी जावेंगे। ये 93 साल का बुजुर्ग, कुछ दिन पहले 101 साल का रांगड़ राजपूत बुजुर्ग, गाम नेटू, रियासत पटियाला, गोत उसकी चौहान, उरा बैठा हुआ अपना उमर सांद, वो भी हमने दिखाया था थरता। आज यो बुजुर्ग दिखाया है। घणे बुजुर्ग जांदे रहे, बस थोड़े बहुत बचे हैं, एक आधा म्हारा लिकाड़ जो है ना पटियाले का। अच्छा। राड़ा का। अच्छा। म्हारा तख्त है पटियाले में। अच्छा। हम जो लिकड़े हुए हैं ना मड़ाड़, हाँ। हम पटियाले के लिकड़े हुए हैं। अच्छा, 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 अच्छा। हमारा तख्त है। सही, सही, पटियाले में। सही, सही, सही। जाने भाई, पर उनकी बोली हो रही है पंजाबी। हाँ, पंजाबी, पंजाबी। भाई, पंजाबी, सराइकी, सिंधी, हरियाणवी, राजस्थानी एक के बोली है। और ये संस्कृत में त लिकड़ी हम नस्ल बोली है। सिंधी, पंजाबी, सराइकी जुबान में भी राजपूत हैं। इलाकाई बोली है बस। हाँ, इलाकाई बोली हैं, सब भाई हैं। तो अच्छी बात करी। बरा, मडाड़, राठौड़, ये सारे सूर्यवंशी हैं। कुली बड़ी चौहान की, कुली बड़ी चौहान की, करतूतों बड़ा पंवार है, और दानियों बड़ा मडाड़ है। वाह जी वाह, वाह। जितना दान मडाड़ ने दिया ना, इतना दूसरी गोत ने नहीं दिया। माशाल्लाह, माशाल्लाह। करतूतों बड़ा पंवार, पंवार ने अपनी नाड़ काट के थाले और तूर, तूर। तूर? हाँ, तूर। तूर, तूर तो सूरे है बस। हम तूर है ना, जाटू तूर। मेरा ताया कहवा था, बुंदू 100 सूर एक तूर, एक तूर 100 सूरों ने हरा देगा। 32 गोत है म्हारे। हैं? म्हारे राजपूतां के 32 गोत हैं। अच्छा, ना, ना, ज्यादा, हाँ, कई सौ गोत, हाँ। ये जिस तरह तो नाम ले लिया। हाँ, हाँ। हमने तो इन दो चार का पता है, उरे बैठे हैं। सही, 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 सही। मेहरबानी जी, मेहरबानी, मेहरबानी। अच्छा, असली घी भी कोई नु कहो, पी जकरा था किलो डेढ़ घी, पिया कदी घी? किसने? तन्ना। नहीं, हम तो न्यू पीने ने खड़े घी था, खाया करते, अपना दूध पीवाते, पी। घी कदी आधा किलो पिया? ना, ना। कोनी पिया? ना। सही, सही। ना, ना, दूध पीवा ते, ये भी दूध पीवा, आध सेर दूध पीवा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ भाई। माशाल्लाह। हाँ? तो हाँ।